बहपी दाजु किजा तत्के पी सक्षित जोजुल पादु थौ झिठा वया चंगु महामारी या कारण याना यक्कु हे मनु त दुखै लाना चंगु दु अले थी कठ मनु ते त समस्या जुया वया चंगु दु ठहे समस्या यागु दथि सक्षिगु नीति कोरोना भाइरस या चेतना या सुच जना जि छिकपिन था न्यनी वया चनगु दु सक्षिगु नीति चेतना यागु सुच थथे दु नोवेल कोरोना भाइरस यागु मूल लक्षण त ज्वरो वैगु 104 सोया अप्पो ज्वरो वैगु सासल है तस्क ठाकुइगु शेख चाइगु वो मुसु वैगु नोवेल कोरोना भाइरस पाखे समस्या जुगु देश वोपी मनु त निगु हप्ता या दुने शेख चाल धासा जोर वल धासा कठुस्या त धासा छ्योस्या त धासा सासल है तस्क थाकुल धासा अस्पताले स्वापुतया दिस नोवेल कोरोना भाइरस पाखे गु कठ थ वो मेपिन्त बचे यागु धुवा धु साबुन लासिलेगु मुसु तेबले वो हाचिका तेबले न्या वो मुटुपा टिश्यू पेपर वा चुल्या टोपीगु फ्लूठे ज्यागु लक्षण खने दत धासा हथे स्वास्थ्य कर्मी या सल्लाह कायगु फ्लूठे ज्यागु लक्षण खने देव सुयागु न्योने मौनेगु गु पशु पंछित वा छे लहिना तपी पशु पंछित नाप असुरक्षित स्वापु मतेगु ला वो खे नेबले बालक बुक द्याका जक नेगु थुपी फुक्क लक्षण त खने देव थम ठट सुरक्षित जुइत थुपी सुच बालक छेलेगु नीति सक्षित इनाप याना चुना नेवा इसाई साहित्य केन्द्र थसी खेल येला सुभा।